अउ जे मरे बर डर्राही तेला भगवान नी मिले जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। वेद पुराण बतात हे, जे मरे बर डर्राथे, ओला भगवान नी मिले हे। भक्त पहलाद चिता म बइठ गे, चिता म। आगी म बइठही ते बाँचही, चिता में। चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। हमन गैस सिलेंडर में नी बइठ सकन, वो चिता म बइठ गे। भगवान मिलिस ना। सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस। हाँ, बाघ खा लेतिस, बघवा खा देतिस, है नी, सांप डेढ़ू चाब देतिस, न लय, न वय, न कहीं नी, न उहाँ बस्ती नी, एके झन रिहिस। है नी, भगवान मोला मिलबे करही। प्राण ला सौंपे हे, तेला भगवान मिलिस। त गा, आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही, आही। एला टांग ना, ई चीज कन, कइसे कोनो लेग जाही का फूली नथली ला? सब ला भजन करना हे दाई ददा, हाथ ऊपर जोरदार। उही हमर आर्गन पेड हे, हमन अतकी झन अन, मरन चाहे बाँचन। ए दारी एक झन बढ़ गे, ओ दारी चार एक झन आए रहे। हाँ? अउ हमर पहिली एक जनकपुर के मन बइठे रहिन हे, ए, कहाय ओमन। त गा, ओ दारी के, ओ दिन के प्रोग्राम अलग रहिस ददा, बड़े बड़े मंडली। अउ हमन ला देखे ते, दू एक झन जी कहाय, चेक मन। दू एक झन जी, हव, कइसे करहू कथे, जइसे करबो तइसे करबो हमन। कब हा ये ऑर्केस्ट्रा देखाय ल थोरे आए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान के कथा हो गे, है नी, चलत हे, हमन अतकी झन अन, हव, अउ खंग जही फेर अउ नी बढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन ल कम से कम करो दाई ददा, उही मोर पावर हे। हाथ सब ल ऊपर करना हे, जोरदार, मन आनंद हो जाए। आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही, आही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही, आही, मोर घर राम जरूर आही। भगवान ला आना पड़ गे सबरी घर में। देखो, जे प्राण ला सौंपथे, उही ल भगवान प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। त प्राणन हमन डर्राबो, मरे बर त भगवान थोरे मिलही। अइसे वहाँ टोपा लगाव, अइसे का मास्क कथे का? अइसे चेंदरा ल बांध देबे तहन बांच जाबे। बड़े बड़े तपस्या करिन ते मन मर गे ते। मोला कई झन किहिन, इसको लगाओ मास्क, कथे, नी लगान, हम मरबो ते थोरे मरबे। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन? वो मौत आगे नहीं त कतको बड़वा, कहीं म लुका रबे त नी बांचत ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। घर जात हो? घर जात का कथ? आही? आ सोच ले रहा, जमानत देत हे ते मा। नी आही त फंसहू। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। देवलोक में इंद्र मन सब नाच देखत हे, तारकासुर आक्रमण कर दिस देवलोक में। त गा, अरे देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। तारकासुर जी, जय हो। तारकासुर जी, मारन लागे रामा, मारन लागे रामा। तारकासुर जी, तारकासुर जी, मारन लागे रामा, मारन लागे रामा। राम सीताराम, राजा राम सीताराम। राम सीताराम, राजा राम सीताराम। राम राजा राम सीताराम, राजा राम। राम राजा राम सीताराम, राजा राम। अरे लगे, अउ जतका देवता मन नाचत देखत गजब पिटाई पिटिस ददा। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते?" हाँ, अउ नाचत देखबे, अउ नाचत देखथे तेला मार पड़थे। एकर नाम तारकासुर हे भैया, तेकर मौत काकर हाथ में हे? कथे, "ब्रह्मा वरदान दे जी, चलो उही ल पूछबो।" जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंच गे, त ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दाई के पेट में आही कहे। दाई के पेट में भेजथे, कइसे? धुन घोरभट्ठी म ददा के पेट में आ। कब्बा नी बाँचे, मरिच जाही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब हमर मन ले जादा दूसरा जीव ल बनात जी भगवान ह। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना म तो आथे का? 7 महीना म सधौरी, 8, 9, 10, बस खतम कर। एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। अई कइसे एक के दिखथे रे? कथे, जांवर जियाए बहिनी, हम कइसे पोसत हन, तेला हम जानबो या। ये मइनसे मन के 10 महीना म दू ठन, अउ कुकुर के कथे, छे ठन, भोरहा मत रहे। त गा कुकरी के, वहाँ 40 ठन अंडा। एक बेवट में दू बेवट होगे त 80 ठन, अउ तीन घांव होगे त 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कथे, कतेक राशन कार्ड बनातेव। एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सृजन करत ब्रह्मा लोग लइका बनात हे, ओतकी जुवार पहुंचे लग गे देवता मन। त्राहि माम प्रभु कथे का होगे? वो तो मारत हे गा। कथे कोन ह? ते वरदान देस ते ह। काबर? नाचा देखे न तेकरे बर। हाँ। अउ नाचा देखबे। एकरे सेती भगवान तुमन ला अमृत पिया रहिस जी, करम ला बिगाड़ डारे देवता मन। अब गलती तो होगे महाराज, त ओकर मौत काकर हाथ में हे? ब्रह्मा कथे, ओ वरदान मांगे हे भैया। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। देवता मन कथे, शंकर जी के बड़े भी हे, जल के मर गे का जी? सती हे। अउ शंकर जी बन गे बैरागी, भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे तब नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मरे नी, त कइसे करबो? कथे, हमन मार खाबो। त कोई तो उपाय बता महाराज। ब्रह्मा कथे, उपाय मैं नी बता सकूं। त कोन बताही? तुमन जाव लक्ष्मी नारायण करा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विष्णु जी कर जाव, उही उपाय बताही। त चल न गा, तहू कथे, मैं नी जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाय का डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाय रबो त भेजबो। ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, वो तो 12 महीना बनाना हे। लोग लइका बना, तुमन जाव, जम्मो देवता भगवान नारायण कर पहुंचे लग गे दादा। तब क्षीर सागर में सोए विष्णु लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। विष्णु जी शेष के सैया म सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, बहिनी, वह ठंडा ठंडा म सुते रहिस, सांप में सुतही तेकर नींद परही। चल तो पीरपीटी म सुत के बताते। हमन मरहा सांप सन नी सुत सकन। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही वो, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते, से देखतेच रथे। गणेश आही तेला देखबे, लिब लाभ करथे का? दुर्गा माता आही तेला देखबे, कोई देवी देवता नी सुते। फेर वो सुरहुती के दिन कोन गाना बना हे तो कहा मैं खोजत हों। पहिली गाथे ते वेद पुराण में वर्णन हे, कइसे? एक पतरी रैनी भैरी राय राजा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। एक पतरी रैनी भैरी राय राजा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी, ये वाला हवे। अब लइका मन घलोक स्कूल में पढ़ा सीखे रही तब गही गही। ये वेद पुराण में वर्णन एक ठन अउ गाथे, कइसे? गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो। ते सूत तोल बीमारी झपाय, देवता सुतही, गौरा सूते मोर गौरी, ते फरा रोटी ल खा मर, कोचई ओचई ल खा के। देवी देवता सुतही गा, एक ठन अउ गाथे, बाजा सूते वो बजनिया सूते, वो बजनिया सुतही, बाजा सुतही। अउ ढोलक कतिस रात दिन मोला मारथो भैया, मैं सुतत हों कहिके, त वो ढोलक वाला काला बजही कथों। कइसे? त वो गाना ल कोन मन बनाय हे? वो जुआ खेलइया दोकहा मन। ले भई गा सुता देव, रात भर मारबो, हपटबो हमन कहि। अब मैं शिव पुराण में खोज डारेंव, कोनो जगह सुते वाला गाना नहीं हे। देवता के आँखी ल तोपे ल धर लेथे गा। विष्णु जी शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम हे दाई ददा। एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। पति गोड़ हाथ लगड़े करो कहा तुमन। चाहे डोकरा होय, छोकरा होय, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नइ लगड़े। ले न या लगड़ दे, तोरे गोड़ हाथ पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन। या, वो रात भर नइ लगड़ाय गा, ले भई आराम कर कहियो। कम से कम, हे नहीं, पति पहिली भोजन दो, तेकर बाद तुमन ला खाना हे, त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी हो जाही त वहाँ गली म निकल जाथे, मुड़ाल गे देखत रहो। कमा धमा रहे भैया, खाज के जुआन घुमात रथे कहे। अउ उसने गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे परोसी म। अई कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत नइ आहे गे। अउ साखी गवाही हो गे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। आबे करही बिचारा हा, हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे। अरे हे ना, संगा साथी म बइठे लाग, हेरी दिही त अउ सूत जही, खाय नइ देस रे, कथे लइका रोवत हे ते नइ देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे हे ते। ओला खाय च ला नइ देना हे तब कइसे खाय? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही, अउ बचा दिही तब पति के जूठा परसादी महापरसादी, उमे ते हेर अउ खा, बने पति के भई। देवता पति, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला कही दई त मंदवा के थोरे केहेंव, बने पति के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब आजकल तो ऐसा समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना नहीं। कइसे? अब ते, हाँ, कोरोना मरत हे त ओला थोरे मारबे ददा। हे नी? त काकरो जूठा ल देना नहीं, लोग लइका ल भी नहीं देना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विष्णु जी कर चले लगे, देवता मन निवेदन करत हे महाराज। तागा नारायण श्रीमन नारायण। नारायण श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण नारायण। श्रीमन नारायण, नारायण नारायण। एला बजाव ना वो, कई झन ला कोई मतलब नहीं हे कथा से। वो जतका जुआन ले आ हे, वो लार बोहही तेला नहीं जाने वो हा। उसने मन देखौल मत दे, मोला डर लागथे, लीले लुलाय बर आ हे का कहे। तहू मन बल करो, मन हिचकही नहीं, हम हिच मन भजबो, मन चुपे रही का कहे। हाथ ऊपर सब ला टांगना हे जोरदार, जे हाथ नहीं टांगही गोही छोही ले। ले अब कइसे नहीं टांग दिया? हाथ ऊपर जोरदार, ताली बजा, तब गा, हे ना? ताली बजा के सब ला भजन करना हे जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। जय राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम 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 से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। जय राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवता मन जा कहे लगे महाराज, वो तो तारकासुर मारत हे, कथे काबर? नाचा देखेन तेकरे बर। गुस्सिया गे विष्णु जी, कथे महाराज, ए नी, अरे देवता मन ला अमृत पिया दे, करम ला बिगाड़ डारे तुमन। का करबो महाराज, गलती तो होगे। तब कइसे? मौत काकर हाथ में हे? कथे शंकर जी के ओकर बेटा। अरे शंकर जी के पत्नी सती जल के राख होगे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ समाधि में लीन हे, कइसे करबो? त कोई तो उपाय बता महाराज। कथे शंकर जी के समाधि ल टोरो, जाओ जगाओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त चल न गा ते जगा देबे, घुसिया गे विष्णु जी। हव, तुमन मोंजरा देव, मैं मरे ल जांव। कोन रे नाचा पार्टी बनाई देवलोक में? देवता मन सब कामदेव के नाव ले दिन गा। कामदेव त कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव यार, तुमन नचवाय त नाचे। विष्णु जी कथे, जा, दुनिया नाच के भरमा दे, देवता मन अमृत पिए रही, तेकर पावर ला खतम कर दे। कइसे? जा शंकर जी के समाधि ल टोरबे। मैं नइ जांव गा, मैं मरिच जाहूं। कथे, हव, मर जाहू, जाव। एको झन दुनिया के कल्याण करे बर एको झन देवता मन प्राण ल देव। मैं नइ जांव महाराज, मरिच जाहूं। मरबे तेकर फायदा बतात हंव, जा। देवता मन कथे, "मरही ते का फायदा पाही भइया? ददा मरथे त ओकर टूरा फायदा पाथे, अई मरइया का फायदा पाही?" कहे लगे, "का फायदा महाराज? अरे अभी प्राण ला देबे ना, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे जी।" "सही कथस महाराज?" कथे, "हव, द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ ते मोर पुत्र बनबे कामदेव, अब जाबे नहीं मरे बर।" कामदेव कथे, "तोर बेटा बने बर महाराज, ते एक घांव मरे ल कथस, मैं 10 घांव मर जाहूं," किहिस गा। देवता मन कथे, "एक घांव त मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब?" जा, कामदेव त जानत रहिस शंकर के समाधि ल टोरहूं त मैं नी बांचों कहि, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कामदेव त चले लगे, शंकर जी कैलाश में अइसने आंखी मूंदे हे, माला जाप करत हे, अइसने, अइसने माला धरे। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। शंकर जी आंखी मूंदे हे, अउ कामदेव त जाके उहां नृत्य करे लग गे। त राम मय हे तेला काम व्यापे नहीं, अउ जिहां काम रथे, उहां राम आय नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कामदेव त जाके अस नाचई नाचिस, नी सकिस समाधि टोरे ल ना, त उठाइस काम के बान, अउ हृदय में चला दिस दे शंकर जी के। शंकर जी के हृदय में, त शिव जी के हृदय में कोन हे? राम जानकी के निवास हे। अउ इहां बान चलिस, शिव जी के त्रिनेत्र खुल गे ददा, हद्दे में बीच माथा म आंखी ओकर। एबे, मोरो हे, फेर चंदन में गुलाल में तोपा हे, अभी जादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हम। हे नी, शंकर जी के आंखी खुलिस ते कामदेव त उद्दे लेसा गे, हमर में 6 महीना में लेसाबे धीरे धीरे। कइसे? चंचल लेसा गे कामदेव त गा। अउ लेसाइस त ओकर पत्नी आगे रति, भांटो कहि। ओकर बड़े भांटो नी होथे वो। भांटो, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के। वो जीजा कथे ते मोला नी सुहाय। का जीजा, जीजा? जीजा, जीजा, नी जिए, मरही ओकर बबा नी बांचे वहू। तोरे जीजा कइसे अमर खा का हे का? भाई मरबो कहि सब जानथन, ओला प्रेशर करथन हमन। जीजा, जीजा, नी जिए। ते का तोरे कहे ल जी जही? इहां सब मरइया अंते हे। कइसे? त दीदी अउ भांटो। भांटो कथे, "काय नोनी, तोर साढ़ू ले दे।" कथे, "साढ़ू होय त कोनो होय, अधर्म करही त नी बांचे मोर करा।" चंचल ले लेसा गे त मैं कइसे करूं? ले रे सारी सखास मोर वरदान हे। कइसे? द्वापर में कृष्ण बनही, अउ कृष्ण बनही नारायण हे ना, त ओकरे बेटा बन के, प्रद्युम्न बन के जनम लिही कामदेव त। उही तोर पति। सही कथस भांटो? कथे, "त लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों ते।" जा, रति खुश होके चल दिस, अउ शंकर के समाधि जागिस कहिके ना, देवता मन विष्णु जी ल कथे, "महाराज, चल न गा, समाधि जाग गे, हमर सेती गोठियावत रहा।" त अपन मन नी जातिन जी, त उद्दे एक झन ल लेसे रहा, हमन चल देबो, एको ठन गड़बड़ हो जही, चंचल ले दावा लेसे सही ले दिही ददा, तेकर ले ओकरे लइक आदमी लेगबो। विष्णु जी ल कथे, "चल महाराज।" काय? काय? इहां अनाउंस कर देतो तोर कहीं खंगे होही ते कथे। हाँ, जा उधर, तरिया म नहा के आबे। प्रेम से बोल गुरुदेव। कथा ल बिगाड़थे ना, मैं वो सीएम होही तेला नी सहूं। 3 जनवरी के वीडियो देखहू तुमन रामा बंजारी के, वो रमन सरकार आहे ते पाछू में बइठे, मोर सिरही तब बोलहू तुमन के हूं। त गा, एक झन स्वागत, स्वागत कथे, काय के स्वागत? इहां बड़े जान कथा चलत भगवान के। कइसे? भाई, हमन ला तो बनाए हे, ओकरे गुण ला नी गाबो, त आगे बढ़बो। सबसे बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन बधिका। अरे भगवान हे तब तो हमन आगे बढ़ सकथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, हाँ, ले। अभी कर कथा एक कन बिगड़ी गे भैया, हे नी? हाँ, हाँ। तब एक कन मैं आपके बात में अतिक्रमण करत हूँ। कल ग्राम घोरभट्टी के हमर सहयोग सेवा समर्पण ग्रुप के तत्वाधान में और समस्त ग्रामवासी के सहयोग से कार्यक्रम आयोजित हे। तो कल आप सबके लिए भोजन भंडारा हमर लगभग, देवांगन सर, 12 बजे, है ना? 12 बजे भोजन भंडारा का कार्यक्रम होना है, तो आप सबसे निवेदन है, उस कार्यक्रम में आप सब सम्मिलित होंगे। और चलिए एक बार फिर उत्साहवर्धन के लिए हमारे कामता भैया और पूरा टीम के उत्साहवर्धन के लिए एक बार आप सबकी ओर से जोरदार ताली हो जाए। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, जोरदार संदेश हे। काली 12 बजे मांदी बइठना हे कहाथे। हे नी? राम भजन गाना, हे नी? दार भात खाना हे, अउ का हे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो भजन करो, फेर जोड़े लागथे ना। कइसे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा, मन आनंद हो जा। तब यशोदा तेरा ललना बजान वो गदर वाली हे। ताली ल बजा कथों, गदर वाला हे। लुगरा कलर ला बताओं का? हाथ ला टांगो, कोनो ल अंते तंते नहीं करना। तब हो यशोदा तेरा ललना बड़ा नटखट, छैल छबीला, सिकल तोड़ आया, मटकी फोड़ आया। तोड़ आया, मटकी फोड़ आया। हो यशोदा तेरा ललना बड़ा नटखट, छैल छबीला, सिकल तोड़ आया, मटकी फोड़ आया। सिकल तोड़ आया, मटकी फोड़ आया। राम सिया राम, सिया राम राजा राम। राम सिया राम, सिया राम राजा राम। सिकल तोड़ आया, मटकी फोड़ आया। सिकल तोड़ आया, मटकी फोड़ आया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कामदेव ले सागे जम्मो देवता विष्णु जी ल कथे, महाराज, चल न गा हमर सेती गोठिया बतरा देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, ले भाई चलो। कति फेंक दे, वहां डहर कोन मरही। कइसे उड़ गे का? हाँ, बने कथों मैं। हेलो। अउ चलत चलत बंद होगे, मतलब उड़ गे का कहा? ऊंचो होगे उसने, 10 मिनट बंद होगे ओकर, ये उड़ गे का? सर्किट कथे का? हाँ, ऊंचे। पहिली मंच देन तिहाँ, कोरासी में। हाँ, अब इहाँ माइक ह उड़ाथे। चल बना। हेलो। ट्रेवल कर दे। सुंदर विष्णु जी ल कहे लगे, "चल न महाराज।" कथे, "ले भाई, चलो गोठिया दूं।" आगू में विष्णु जी अउ पाछू में जम्मो देवता कैलाश चले लग गे ददा। तब हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण मैं तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम, रिम झिम बरसे। जय हो। रिम झिम, रिम झिम बरसे सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। से लगे, अब विष्णु जी देखिस त शिव जी खड़े होगे। "आव, आव महाराज, आव, कइसे आगमन होत हे?" तब बात करे म भगवान नारायण बड़ा चतुर हे। विष्णु जी कथे, "महाराज, लइका मन के इच्छा हे गा।" "का इच्छा?" "ददा के बिहाव देखबो कहत हे" किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। उटपुटांग गोठ हे ना, कते अपन दई ददा के बिहाव देखे हो तुमन कथों। अब विष्णु जी का कहत हे, लइका के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, सब दुनिया के देवता।" बजान वो ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताल ला त मिलाव। तब दुनिया के देवता, देवत हों नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। दुनिया के देवता, देवत हों नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस, शिव जी कथे, "तुमन कइसे गोठियाथो जी?" हम अभी आँखी ल उघारत हन ते, हमर कर फूटी कौड़ी नइ हे। अउ उसने किहिस, देवता मन सकला गे ददा, ये तो दार चाउर नइ हे कथे, अउ ये शादी नइ करही, त मइलोगन नइ आय, मइलोगन नइ आय, त लइका नइ आय, अउ लइका नइ आय, त मरे नहीं, त हमन मार खाबो, तब कइसे? हमन दार चाउर करबो, कहि कहा बइहा की। सब देवता मीटिंग सकला गे, अउ शिव जी ल कथे, महाराज, हमन दार चाउर करबो ददा, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता। शिव जी कथे, अब खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे? त कस जी, एके झन मैं मउर बांध ल किंजरत रहूं? अरे ओकर बर कन्या चाहिए, लड़की चाहिए तब तो। तब विष्णु जी कथे, महाराज, सती माता जनम ले डारे हे ना, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम पद शिव अनुरागा। शिव जी चरण कमल मोला अगले जनम में अउ मिले कहि जलत जलत मरत मरत वरदान मांगे हे महाराज। अउ उही वरदान दे रहे हों तब सती माता हा मैना के गर्भ में जनम ले हे। मैं मतलब अहंकार, ना मतलब नहीं। अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। हिमांचल, जे धर्म डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जइसे जइसे दाई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। हमन दाई ददा मन बने नइ रबो, त लइका कइसे बने होही? हमन कथन, हमर लइका बने, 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 तोरे में ठिकाना नइ हे, काला लइका बने, बने। पहिली गुरु लइका मन के माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु वो अनार के आ कथे ते, 2 साल ले लॉकडाउन होगे, कहाँ के अनार के आई, ठिकाना नइ परा पढ़ाई लिखाई। त गा, आजकल लइका मन सब वहाँ नेट में पढ़ाथे कथे, हाँ, ले पढ़ बेटी कथे, वो पढ़े नहीं, वो पबजी खेलही, मरही। हव, बड़े बड़े ते मन मैसेज करही, मरत रहो दा। वो जब ले टीवी आहे ना, सब डोकरी बिगड़ गे, भगवान कसम गा। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे, दुख के कारण। हव, त गा। अइदे हमन हरदी भांटा सब रामायण संयोजन करथे हमर नवेंद्र भैया जी, उधर हरदी भांटा जाड़ा पदर होथे, यशवंत सर गुरुजी मन के गांव, वो सब गांव मन में संयोजन करथे, रामायण में हमन जाथन। वो गांव के लड़का हे, वो स्कूल में, हाँ, स्वीपर के काम करत हे। अउ बढ़िया लड़की तय होगे, हे नी, फलदान सब होगे, अउ जे दिन तेल चघना रहिसे, उही दिन भाग गे दुखही। अब सब नेवताहर आ गे रहिन जाड़ा पदर। हव, मड़वा के दिन हमर कीर्तन होय रहिथे, ओकर तेल नी चघही त हमर काला कीर्तन होय। भई गे महाराज, कैंसिल हे कथे, कइसे? वो तो दुल्ही छोकरी भाग गे गा। तेल चघे रहिसे, ती दिन भाग गे। सरी फलदान के सब कपड़ा लेगे रहिन, तेल वापस करिन, का करिन? फेर लड़की खोजत हे। हाँ, कोनो डहर मिलही त बताबे कथे, हमन तो बताबो, काबर घाटा हमर होय, तोर का होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त गा, अइसे अइसे, त जब ले टीवी आहे, डोकरी मन, तुमन ल नी कहंव दाई हो, हमर गांव डोकरी कहा, ते आंखी कान ल बटेर के झन देखे दाल। हमर गांव डोकरी मन ला कहा, जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे। हव, वो डोकरा बबा कहाथे, "चल ना वो भात देबे।" कथे, "रह ना, एक भाग बांचे हे।" काय हे? "साथिया साथ निभाना" कथे। हाँ, तोर दुखही, वो टीवी निभाही, धुन डोकरा निभाही कथे। डोकरी बिगड़ गे ना। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त, घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत, "हेलो, क्या सब्जी है?" अउ ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे वो हवो, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ होगे नी। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद हे। हव, हम देखत हन भाई, कई दिन ले रात ले जाथन ते, आधा रात के फोन करत हे, टूरी होय टूरा, वो प्रधानमंत्री ज्यादा पावर वाला आदमी का, सुते के समय नहीं मिले वाला। हव, मैं कई गांव केहे हंव उसने, अउ कीर्तन में सुने उसने, आधा रात ले अमराय नी, तेल भड़ा भर दे, तोर का काम हे, आधा रात के फोन करत हस, सही? ये रामचरित मानस, इकर नाम का नाम हे? रामचरित मानस। काबर नी मानस कस? दई ददा नी मानस, बहू बेटी नी मानस, मर्यादा नी मानस, अउ जे मर्यादा नी माने ते कथा नी समझ सके, मैं बता देत हंव। रामचरित मानस ह जीवन में उतारे के, अउ कृष्ण के लीला ह सुन के आनंद ले के। हव, राम असन करबे तोर जीवन तर जही, अउ कृष्ण के लीला ल देख के उसने करहूं कबे नहीं त मर जाबे ते। हाँ, वो कन्हैया आधा रात के बांसुरी बजाय घूमे, चल तो ते सीटी बजा के बता, इतना मारही तोर फोकला छांट दिही। काकरो घर कर जाके सीटी मारबे आधा रात के? कइसे? भगवान कन्हैया ग्वालिन मन के वो गघरी ल फोर दे, ते हौला ल मार के बता गोटी, वो हौला फूटे झन फूटे, तोर मुड़ी जरूर फूटे। काकरो बहिनी बेटी के हौला ल गोटी मारबे? कइसे? भगवान ह वस्त्र हरण कर दिस ग्वालिन मन के, काबर? वो सीख दिस, काबर? निर्वस्त्र स्नान करे। अगर लड़की मन निर्वस्त्र स्नान करत हे, तो वरुण देवता के बास हे, महापाप लगही, कुल नाश हो जाही। अगर लड़का मन निर्वस्त्र स्नान करत हे, त गंगा के बास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। एकर सेती वो सखी मन ला समझाए, हैं? अउ ते घटोना म काकरो कपड़ा लुका के बता तो। गांव भर बाइकाट छोड़ दिही, वहाँ हाई कोर्ट कर दिही तोर बर। दोकहा काकरो बहिनी बेटी के लुगरा कपड़ा लुकाबे कहे। त वो समरथ हे भाई, भगवान हे वहाँ। त कृष्ण के लीला सुन के आनंद लेके अउ रामचरित मानस ये जीवन में उतारे के। हव, त आजकल जवान छोकरा मन कन्हैया असन मत करो कहा, आधा रात के मोबाइल वोबाइल मत करो। अब ए दारी करही नहीं तेला भदा भद दुहू। तू कहाँ फोन करत हस दोकहा, आधा रात के तोर का काम हे कहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब में बिगड़त हे गा, वो विज्ञान आहे ते, अइनी उपयोग बर हे, हमन दुरुपयोग करत हन, एकर सेती बहू बेटी बिगड़ जात हे।